राष्ट्रकवि हमारे अनिल मामा, आदरणीय हमारे जगदीश भिया, जे जे आपलासे इतरा सांगावे शाने, करून सोडावे सकळ जन। वा। आशिष भेनोई। शाबास। भाई भेनेर खरोखर जिव्हाळो सुंदर छ। वा। प्रेम छ। शाबास। कारण हमारी भेन बेटी वेरीच मंडपेर माई। वा। जगदीश भिया सुंदर वात को। हा। पेले नंबरेर जर पुटे पर्यंत हात फरतो विये तो याडी। आणि दुसरे नंबरेर माई जन्यान माई प्रेम देवाळ जर विये तो भेन। कोण छ? भेन। बेटी। वा। आज काळेर गरज छ। हा। बेटीर बी आज समाजेन गरज छ। शाबास। बेटीर बी आज गरज। गरज छ। वा वा। 21 कुळ बापेर, 21 कुळ सास ससरेर उदारे वाळ। वा। कोण छ? छोरी। बेटी। वा। आणि वो भेनेती जर हम टाळो खाया, वा, तर तमेन हमेन भगवान कने प्रगतीत लायवाळो छेई। शाबास। कारण आशिष भेन। वा। देखरे छा हम कधी कधी। वा। एक एक घरेम चार छोरा छ। शाबास। आणि वो घरेम छोरी छेई। हा बा। हा? वा। छोरी छेई नी? हा, हा। आणि कधी कधी देखरे छा दी बेटा छ। हा बा। वत एक बेटी छ। शाबास। पण वो चार छोरावाळेन छोरी कत मळेवाळ छ? हाव नी। हमार विरोध कसो? कसो? हम डॉक्टरे कन जाव। वा। पोरगा असल तर राहू द्या। आणि पोरगी असल तर जाऊ द्या। जाऊ द्या। वा। करतानी हमारे जगदीश भियार विषय छ। हा। आणि वो विषय पर मला अंदाज बेटी बचाव भजन लेवाळो छू। वा। कन्या। वा, वा। कन्या सासुरासी जावे, मागे परतून पाहावे। अरे लिखू ठीक है। वा। बोल नी। तारे लिखू ठीक है। मारेन समजतं। हा? फिपच काही? हा। फोटो फ्रेम जर देखेवाळ येतो। वा। कोण छ? छोरी। बेटी छ। वा। मार सेलूर छोरी। जरूर। हमार हिवाळी माई दे दे। दे दे। आणि आतेती आरून बियान आये तर। हा वा। बगर फोनेर खबर देवाळ येतो। बेटी छ। कोण छ? छोरी छ। बेटी छ। वा। कारण भजन कर। काही? शासन सुद्धा मान्यता देरो। हा वा। बेटी बचाओ। वा, बेटी पढाओ। बेटी पढाओ। पढाओ। वा। कारण भजन पर, बेटी तुम्हारी शोभा देरी लावेती, ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती, ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती। बेटी तुम्हारी शोभा देरी लावेती, ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती। बेटी तुम्हारी शोभा देरी लाड़ती। ओन बचाओ, ओन शिकाओ प्रेमेती। प्रेमेती। केना? छोरीन। छोरीन। वा। एन सरकारेर मान्यता। हा बा। एन शासनेर मान्यता। मान्यता छ। वा। पण ऊ बेटी। हा बा। हा, ऊ बेटी केरी छ। काई? हा? हा? काई केरी छ अशी? काई? हा? कारण भजन कर। वा। बेटी तुम्हारी शोभा देरी लाड़ती, ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती, ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती। आज बालिका सवार माता मत खोटा रोवोती। लक्ष्मी रो रूप तोरो सेवक उच्च जाती। वा, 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 वा। ओन बचाओ, ओन जिताओ लाड़ती। ओन बचाओ, ओन जिताओ प्रेमेती। आज बालिका सवार माता, वा, खोटा रोवोती। वा भाई। लक्ष्मी रो रूप छ वोरो। वा, वा। सेवट ऊच साथी। शाबास। मत बाळो वैरी कोई वो पर दिसेती। ओन बचावो, ओन शिकावो प्रेमेती। पण का केरो छो हानू? का? दुनियार माई कोई केरी छे। छेनी, छेनी। मार मोढा पुनो तीन भाई छ। तीन भाई। कतरा भाई छ? तीन भाई छ। बोटीरो न बेडीरो। हा। बेटीरो। फरक देखो तम। अन बोडीरो फरक कतरा छ? हा। कतरा भाई छ? तीन भाई। तीन भाई। दी भाई कन कन रच। नानक्यार न वचेटेर घर। कन कन छ। घरे कन घर छ। अन सेती मोटेर घर आंगच। सेती मोटेर घर। आंगच। आंगच। वा। अन हमार डोकरी जो कोण मरेन आरी अशीच भने। हा, मीना खांडवेरो। हा, हा। हाल हाल कररी। बाजे पर। मरेन आरी। पेरणी टाइमेन मार दादी। हा, मोट बोडी मोटो बेटा पेरणीन चले गे। वावरे माई पेरणी कररे। हा, वतराम डोकरी मरगी। वतरा माई डोकरी मरगी। फोन लगाय। फोन लगाय। बेटा। हा, हा। याडी चलगी के लागो। डोकरी चलगी के लागो। हा। ओर आंगांग। ओर आंगांग। से व्यवस्था लोक के करना के। हा बा। कधी तो किदे। शाबास। डोकरी गया गाटा लद लद र। 1.5 लाखेर दागिना डोकरा हातेर। हा र। डोकरी पर। हा, नाकेम भुरिया। नाकेम भुरिया। गळेम पतडी। गळेम पतडी। हातेम कोपऱ्या। हातेम कोपऱ्या। हातेम पाटल्या। हाते माई पाटल्या। पगेम कलडा। पगे माई कलडा। भांडार। हा। डोकरी मरगी। मार मोटा पोंदन खबर वावरेम चलगी। हा, वो वावरे माईती आरे। वावरे माईती घर आव। कन कन दोई बोडी बेटी वेरी। शाबास। डोकरी मरगी। डोकरी मरण पडी वेरी। ये धावलेम केरी दोई बोडी। हा बा। काई क? काई? याडी ये याडी, काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। अबे दोई जणी हानू रोवा। हानू रोई। अन मार मोट्याडी वावरे माईती हळहळ। हा। घर चली आव। आजी क। हा, हा। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। एक पतडी काढीनी, एक भुरिया काढीनी, पटल्या काढीनी, कोपऱ्या काढी। कोपऱ्या काढी। हा। मार मोट्याडी हळहळ कर। हा, परती चली आवाज। वावरे माईती चली आव। आरी। आवगी। देखी। हानू देखी। हा, ते बरोबर धावलो वटाई। धावलो वटाई। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। वाह। आजी क। हानू रोवा। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भुरियाई लेगी, कोपऱ्याई लेगी, म हानू जरेगी। मार मोट्याडी दागिना लेकन हानू धावलो बदला। आजी क। आजी क। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भूल ताप देगी, दोई वेन से काढन लेगी, म हानू जरे। हानू रोवा भेनोई। हा। अन दुधी डोकरी पगे कन आतानी मार मोट्याडी। बेसगी। बेसगी। वटाई धावलो। धावलो वटाई सुरुवात। काई क? हा, जोरेन वटाव। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। हानू कशन करू? आजी क। हा, हा। याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चले। मार मोटा पो उठो। नायक देखो। शाबास। दोई बोडी तो नाई रोळी तिकला, येरो रोळो कोण से म्हणजे? येरो रोळो हानू काई बाकला। हा। उठो। उठो। ए बाई। ए बाई। काई वात छ कला, तारो रोणो कोण सो छ कला? शाबास। हा। आजी की। हा। याडी ये याडी, काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। अब उठो नायक। हा। देखो। का रोरी छ हानू कला तू? का रोरी छ बाई कला तू? हा, पण दोई आंगळी दी कलडाम नाक मिली। हा। आणि खेचेन जोर कर। हा। कोण केर छ? तरी खिचाईनी। आणि वो बेटी सा। वा। मालम वेजानो। हा, वन मालम वेजादा। मारी याडी ना। हा, मरगी करन। शाबास। दो गामावरती आय। आय। भगवानेन किय। शाबास। काई भगवान आंधळो। वा, वा, वा। मारी याडी विषय मन का कोनी लेगो। आणि केवाळ कोण छ? बेटी छ। बेटी छ रे। आजमा लिदो महाराज मई बी। काई? आपणे बापे सारू पतेन रोवणी आईनी नोन। म्हणजे? मार दादा मरगो। हा, हा। मारी याडी शॉर्टकट रोई। काई? शॉर्टकट। शॉर्टकट म्हणजे? शॉर्टकट। शॉर्टकट म्हणजे? आंकीम झेंडू बाम घालत। ए। कधी कधी हानू चालू र। हा। म्हणजे बेटी काई छ र? काई? हा? कारण भजन कोर। काई? बेटी तुम्हारी शोभा तेरे नारेरी, ओन बचाओ, ओन दिखाओ, प्रेमेती, ओन बचाओ, ओन दिखाओ, प्रेमेती। ओन मुझ पागे पर हो बर सो झांसी की रानी। ओ, ओ, आ। काम करत भरना कस पाणी। ए, वा, वा। ओर बुज पगे पर हुबरच सोजासी की राणी। वा, वा। घरेर सेवकाम करच, भर नाकच पाणी। मत मारो वोन। वा। गर्भे माई। शाबास। पापेती। ओन बचावो, ओन शिकावो, वा, वा, वा। प्रेमेती। आपण डॉक्टर कन जायचा। हा। मुलगा असेल तर राहू द्या। आणि मुलगी असेल तर जाऊ द्या। बस काही करतो बेटा। काही करूया बेटा। बघो काय बाबा? आजी आहे काय तुम्हाला सांगू? भेन जगदीश भिया केरो तो। हाव। भेनेती जिवाळा कधी मत तोडो। हाव। तोन भेन कतरी छ भिया? अरे भेन कतरी छ तोन? सात भेन छ मन, सात। सगीच राखी बांधेवाळी। मग टोकळं बांधेवाळी केरोस काय? सगी सात भेनच तोन। हा। सगी राखी बांधेवाळी। भेन सात। हा। भेनोई? भेनोई आठ। मरू काही। अरे एक भेन दुसऱ्याने दिले, दिले रे। केना? दुसऱ्या भेनेने दिले। म्हणजे? अरे एक मरगो करो, दुसरीने दिले। मरे मरे आणि पकडीची काही तू? भेन, भेन जेवण? भेन तो भेन पामणी। सात भेनच। हा। सेन पामणी लायकी। दियल लावणी। केन केना? नांदगाव वाळे। हा। काय? अरे वो भेनोई अलमारी मागत करो, एकेन लावणी। बुडे पण। नानी काय का कोण लारो? वो मार डोळे करे सात बारा सही कोण देरी करे? वो दन तो नाळीच केले ते हमें। काय केली? शिवा चौके भळे ते। हा। काय रे? पूछ देर माई। हा। आणि रोय लगी। मन देखन रोय लगी। आशीष भेनेन देखन रोय लगी। विचारो मोहन। हा, हा। बाई। हा, हा। काय योग मुको? का रोरी? का रोरी की? शाबास। काय कु भिया क लागो? काय कु? 3 वरस चलगे क लागो। हा। आवडा मोठो राखीरो सन चलगो कला। सन चलेगो। उई मार घर कोनी आय कला, मई ओर घर कोनी गे। आणि मार घर वना आयन कला। हा, वना आयन तो मार घर नाकच छेनी कला। केदू काय ना? आवडी भली नाक मन नाक की करी, की करी। भेन बाई वेगो काई? मग काई वेगो बाई? काई वेगो? काई कु क लागो। हा। तोन जर केदी तो कला सारी लोकून केदीस कला। वेगो काई? तो काई? तम कोतो, नाही केतरी कोतो, तम काय दम करतो? भेन काई की भेन? पण क्यू? काई? भिया, हा, हा। 3 वरस वेगे क लागो। शाबास। 50 तोर कलडा लेदान परत फरार वेगो। दे दे बेवर। देना को काई? दे दिनो रे बडा। सवाई दिनो तिकडे। कारण बेटी आशीष भेन। हा। हा। पण बेटी कोनी जमरी हमेन। शाबास। हा। हमेन काई चालरी? भेन कोनी चालरी हमेन। हमेन भेन चालरी कोनी। हमेन सारी, हमेन ससरो। हा। ससरो आवगो तो हमार बोली भाषा। नाडीच हमार गाना बोलाचा हम। कुकरन। ससरो आवगो तो बांग्या कुकडो, बांग्या कुकडो, बांग्या कुकडो। बापेती बेटा चाल हेकडो तेकडो। प्रभु बेटी रे इधर। हा। पाच बेटा संसार याडी बाप मांडच। हा, पाच। दी याडी बाप पाच पाच बाल बच्चान पोसारे कोनी। आणि एक बेटी रे तर दी याडी बापे माई। अरे कसे काही साम्या? वेला पडे दे। तू जागे पर बोल, हात मत आया था। भेन बेटी आठवण कना? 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 बेटा काढी आया। आंगणेरे बार। बार जाय। तोन बेटीरो घर। आंगणे मरिय तारी माटी। वा वा। घर दुरेती आय तार बेटी। रोय रे। एकल मतीन। कतीन। हम छोरा छोरा केतानी। वा। छोराई चावच। हा। पण छोराला। वा। छोरी चावच। हावनी। कारण भजन कोर। काय? बेटी तुम्हारी शोभा मेरी नारेती, ओन बचाओ, ओन टिकाओ, प्रेमेती, ओन बचाओ, ओन टिकाओ, प्रेमेती। सुमित्रा रो लक्ष्मण प्यारो, कौशल्या रो राम। देवकी रो कान्हा करे, अंजनी रो हनुमान। अच्छा। वाह। नारी को बुरी मत कहो यार। हाँ। नारी है रतन की खान। आणि उस नारी से पैदा हुए। हाँ। राम कृष्ण। हनुमान। शाबास। वाह। सुमित्रा रो लक्ष्मण प्यारे। वाह, वाह। कौशल्या रो राम। राम। देवकी रो कान्हा छ। वाह, वाह। अंजनी रो हनुमान। मान। कमी मत वाह। समजो ओन। जरूर। कसेती ओन बचावो, शाबास। ओन शिकावो, वाह। प्रेमेती। अरे, एक बेटी जर नोकरी लागी, वाह। तो दी घरे उद्धार करी। करच, करच। शाबास। वाह। बापेर, हा। आणि दुसरो ससरे। सास ससरे। वाह। पण हमेन हा, जमेनी हमेन। ऊ चालरो कोनी, वाह। कोनी। हमेन। हा। वाह। फक्त हमेन बेटा चारोच। हा, बरं। बेटी चारीच काई? चाई, चाई। चारी कोनी रे। वाह। कारण, हा। जे घर बेटी रच, हा। वर आंगणो ओळखू आव। वाह, वाह, वाह। के परती? रांगोळी काढन, सडा सरवण करन। शाबास। वो बापेर शेला धोळो सब। काई रे? तोन बेटीच काई? छेई तोन छोरी। आता आहे काय बापू, छेई बेरो? तोन छोरी। छेई मन छोरी। हा? हा, छोरी छे म्हणा। मेन तमार दोई जणा लढाई हुई, केर घर जायची पामणो? तर समधी घर जाय। तमार दोई जणा जर लढाई वेगी, तो तू केर घर जायची पामणो रिशेती? मार घर डिगऱ्या। सोबती छेनी रे? सोबती छेनी? कारण अशी कर, यही बात आपल्याला लागे बा। कारण शिकलेली आई। घरादाराला पुढे नेई। घरादाराला पुढे नेई। पुढे नेई। अनाडी आई। शाबास। घर वाया जाई। कारण शिक्षण वाघिणीचं दूध आहे. जो पिल तो गुरुकुलाशिवाय राहणार नाही. शाबास। हा? देमागुरू विचार हमारो नाईक साहेब लिदो तो मातेर माई। लिदो। एकलो बेटा। हा। गोरमाटीर माई। हिरा। हिरा वेतानी चलगो। ई हिरा। एकलो शिको। वाह। सारी समाजेन शिकान चलगो। शिकान चलगो। तू शिको तो नी? काय रे? दोपेर लगू? शिकवत कोनी मग? कोणत्या वर्गे लग शिकवतो? कारण वा। शिक्षण वाघिणीचे दूध आहे। कारण भजन कर, भजन अशीच नाही। हा। शिक्षण आज देखरे जाम। वा। काळेर गरज छ। छ, छ। मोळी विका। पण शाळा शिका। पण शिक्षण मध्ये तिसरो डोळा छ। हा वा। देखरे जाम। वा। शिक्षण ही हा। तिसरो डोळा छ। छ, छ। कारण भजन कर। काय? छोरी छोराला शिका। शिक्षणे माई। भारी मोठो जोर। डिगरीले ताणी। बाळेर डाकाटर। खडी लगाताणी। पेटेर चीर। आतडीर रोग। निरण काढे बार। लागेनी हो। लागेनी हो। शाबास। लागेनी बोलून वेळा। शिक्षण छ तिसरो डोळा हो। कैलास राठोड, खरोखर बा शिक्षण तिसरो डोळा छ करतानी 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आज देखरे जाम। वाह। पहिले नंबर भगवान। शाबास। दुसरे नंबर भगवान जर दुनिया डॉक्टर। कोणचा असेल बने? Doctor. Doctor sir. हा, हा, हा। आता ते एखादे कम जादा वेजाय। वा, वा, वा। हम अकोला दवाखाने मा ले जाय। हवनी। वेळ कमी वेजाय। बरोबर। डॉक्टर काही कसं? काही? 10 मिनिट जर अंगाडी लिहावा ते। बजाय वाला। ये माटी इलाज। वेजाय वाला। वेजाय वाला। वा। पण शिक्षणेती लोक कत चलगे ना। कता? बुधीर भरे पदारे। दासीन बेनोई। वा। सपनो केर वेतो? राजा रावणेरो। राजा रावणेर सपनो। वा। स्वर्गेन सीडी। लगायो। रामभाऊ नारायण जाधव, हमारे जाधव साहेब समक्ष चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। राजा रावणेर सपनो वेतो स्वर्ग। शाबास। स्वर्गेन सीडी। लगायो। पण 2023 माई। वा। हमार भारत देशेर सायंटिस्ट। पूरो करनाके। शिक्षणेती। वा। कत चलगेर? चांदा। बुधीर भय पजारे। वा। चांदा ऊपर। वा भाई। खाणा पाणी सोबत लेगेरा। सपनेरी वातेन। करनाके खर। असे लोक। जगेम हुशियार। पण वो लोक वेते कुणस? कुणस? वो सायंटिस्ट कुणस वेते? कुणस? कॉपी लेन पास कोनी वेते वो। कुणस वेते वो? हा। बगर कॉपीर पास रो। वा। माते माई हुशार रो। हुशार। अशीष बी नाही। हा। मार काकार छोरार 12वी परीक्षा। हा बा। 12वी। परीक्षा चालू। परीक्षा चालू। वा। परगाळ। हा बा। हा, वो आंदन केरे शाळा माई। जरूर। मंगळवार दन। हा। माई बाजार कर लिदो। वाईर बैल बाजार। वाईरो बैल बाजार। हा। वाईर बैल बाजार कर लिदो। कर लिदो। अन छोरान 12 वाजता कॉपी देन। चलो गो। शाळे माई चल गो। जायर बाद में। हमार भजने दरवेश रा। वा। भजने दरवेश पर चल गो। वा। शाळा माई। हा। हा। अशीच बने। दरवेश कळेनी मग एवढी लोक ड्रेस केवढा आग। काई? दरवेश काई को आबाल तू? ड्रेस। हा, ड्रेस का? ड्रेस। हा। ड्रेस पेर मेलो। वा। भजनेरो। शाबास। कॉपी देन चल गो। चलो गो। वदन मध्ये बळद लिदो। हा। 50,000। 50,000। 50,000 जोडी लेलतो। हा, दाखला करन खिशाम चिटी नाकला। खिशाम चिटी नाकली तो। वा। अन चल गो शाळेत। हा। अहो, पेपर देवाळ काही कॉपी देन काही हानू, आमना सामने बोलून कॉपी देतच काही। हा, हा। दे दे नी। घाई घाई माई। हा, घाई घाई माई। हा, कॉपी देर तो। कॉपी देन चले गो। हा। वोच खिसे माई कॉपी। हा, वोच खिसे माई बळदेर दाखला। वोच खिसे माई बळदेर दाखला। वटायो। हा, आणि एक खिडकी पर छोरा सामू नजर। हा। आणि एक नजर पोलीस पोलीस सामू। ओ, कॉपी दे दे माई बळद। घाई घाई बळदेर दाखला चल गो, कॉपी खिसे मधली। बळदेर दाखला छोरा कन। हा। आणि कॉपी मार खिसे मध्ये। छोरा पकडो। छोरा पकडो। हा, देखो कोनी काही कोनी। वन बी वाचन लखवणी। हा, भरभर लखन नाको। भरभर लखन नाको। हा। बैल। दोन। शिंग। शिंग खोबडे। वा। रंग। पांढरा। शेपूट गोंडा। काळा। 50,000 रुपये। चूक भूल देव घेऊ। हा? चूक भूल। देव घेऊ। स्वर्गीय हरसिंग जाधव येने सामती, हा, भाई बहिणेर भजने सारू एक स्वामिनी नरेश जाधव, पार्थ अरुण जाधव, दोई भाई बहिणे सामुती, भाई बहिणेर भजन बोलणो करन 51 रुपया। बहुमान दिने, धन्यवाद। हानो कॉपी लख नाको। हा। बैल दोन। दोन। शिंग खोबडे। खोबडे। रंग। पांढरा। शेपूट गोंडा। काळा। 50,000 रुपये। किंमत। आणि चूक भूल घेऊ देऊ। वा, वापस। दाखला पर हानू लख मेले। हा। आणि पेपर तपासो कलेक्टर। वा। नांदेडीनं। हा। Collector office. हमनी। वचकळन आत कळसी पाणी पितो। वा। आणि फोन लगाय। लगाय। मार काकाना। हा। तमार छोरा काही बळद चरातू चरातू पेपर दिनो तो काही। हा। काही काही हानू शाळा शिकरे। वा। पण शाळा ती लोक कत चल गेले। कत? शाळा शिकन बणे हुशियार। सरकारी गारे। बडे बडे लोक हिंडे लार लार। मधुरी सरी लागी मत लागी यार। मधुरी सरी लागी मत लागी यार। मधुरी सरी लागी मत लागी यार। हो। शाळा शिकन बणे हुशियार। वा, वा। पैसे न माळी सरकारेरी कार। बडे बडे लोक हिंडे हिंडरे लार लार। मधुरी सईन किंमत लागी यार। आज देख रे साम, इंजिनियर जर रिदो आशिष बेन। शाबास। नुसतं नकाशा काढे। हा। पिसा कतरा लच? 5-5 हजार। 20-20 हजार। हा। भेन आता एखादी आपण अकोला पलाट लिदे छा। शाबास। वत नकाशा काढेन। हा, घर जर बांधेर बी। शाबास। अंगाची स्ट्रक्चर काढायला लावू लागत। वत कोण लागच? इंजिनियर लागत। इंजिनियर लागच। हा। पण हमार पेना डोकरी डोकरा। वो कोणस इंजिनियर बी? वो कोणस इंजिनियर बी मको? वो 18 फुट काम पुस्तक वाचोच बी कोण? हा, वाचोच बी कोण? वो इंजिनियर कोण बी असे? हवनी। कोणसो इंजिनियर? भट्टीरो दारूर। केरो? दारूर भट्टीरो। 18 फुट काम आहे पुस्तक।